मत सु। तो सवार परभाती तेरवीरो कार्यक्रम आणि आप रातभर नामदान वेवाळो छ। वेडे वाकडे गाईन परी तुझेच नाव घेईन, ज्यादा बोले तरी आपणे काई 15 मिनिटे टाइम छ। वेडे वाकडे गाईन परी तुझेच नाव घेईन करतानी कसं, आपुलिया हिता आचेचा गीता, धन्य माता पिता तयाच्या, जे आपणेर हितेम लागरे था। करन भगवान आपणे सामुती आज निवारण कीधो छ। आपण ओर हितेम जर न लागे वेते, तो याडी दया क्षमा शांतीन आत न वेतो, तो आज पाणी बगाडी कोणते वाढ। हित से करावे भजन। हित करे सारू, हितेवाळ डोकरी रे भा, की मार कार्यान पार पडी जाय। करतानी नु अतरा बोलतानी मार मा आंगेर कार्यक्रम। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। खपे श्री रामराव महाराज की जय। माननीय वसंतराव नाईक की जय। ओ गा मारो भरोसा। सेवालालेरी भरोसा। गोळाम वाजा वजायो रे हो राय। भाया, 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 ब्रह्मचारी, वजावाय तारे आए। जादा बोले तरी कन, मोटो बोले तरी कन, सेवाभायार नाम लेते सेर आगाडी सेवाभायार नाम आपणो काम। सरती खोळा माई सेन भजन शिकान कोच, तो ओरो नाम बी लेल देचा आपण। अब वेडे वाकडे नामेती काई कचा, ए नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली, काई घर बांध मेली रे। ए नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली, काई आजो घर बांध मेली रे। वजी नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली, काई आजो घर बांध मेली रे। नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। विटा मंगाई। ए वा! हा, हा, बोल हा। रागीर लाई। ए बोल भाई, बोल हा। नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। नानकी जाची मानी, हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। ई नानकी चिमणी। वा। पडती वडती जावच पण पकेरू नाही, घर कत बांध मेली, हिंडा कत मेली, बरोबर मया कळ। वो भजने बंदर माई। हा वा। आणि हमारो भोपासिंग सवाई चव्हाण, हा। ओरे समुदी 10 रुपया हार्दिक स्वागत करू छू आणि आगेर कार्यक्रम सुरुवात करू छू। हा। ई नानकी जाची मानी। हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। ए नानकी जाची मानी। हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। कुणसे देते रोका रागीर लाई। ए बोल बोला। कुणसे गामेती इटे मंगाई। ए वा रे भाई वा। कुणा तो कारागीर लाई। ए काई आजो घर बांध मेली रे। ए नानकी जाची मानी। हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। ओ, दारू मामा। हा। चिमणी केवढीक रच रे? आवडीक रच मुठीम तक जावत। हा। पण वो चिमणी देख कमाल केवढी छे। तोडा तोडा। हा। एक खड विणता लाई तोडा। आणि वो झाडेन डोळीन घर बांध नाकी। बांध नाकी। केवढी वर कमाल छे। हा। ये भजने बंदर माई। हा। भावराव भिकाच्या जाधव। सारी रात चालू जाऊ। हा, तो ओर समुदी 10 रुपये अभिमान। हा। आणि बेटी मंडळी पावदर्शन। हा। आंगेर कार्यक्रम सुरुवात। हा। करतानी कुदू। हा। ए नानकी जाची मानी। हिंडा कदा मेली रे, काई आजो घर बांध मेली रे। ए नानकी जाची मानी, हिंडा कदा नाकता मेली, काई अजोगर बांध मेली। कागलाती सावध काळो। ए बोल, बोल। काटा दोटाती रचना को माळो। ए हा, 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 हा। ए काई अजोगर बांध मेली रे। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। कागलाती सावध काळो। ए बाओ। काटा दोटारो रचना को माळो। ए बोल बा, बोल। आई मेरी ना फोड़ा लेगी। ए काई अजोगर बांध मेली रे। नानकी दासी मनी। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। दारू, हा। चिमणीपेक्षा सवाईती, हा, दुप्पट कागला मोठो छ। वा, वा, वा। पण कागलार माळो कसो छ? बांधतो आहे नी। कोण बांधतो आहे नी? काटा दोटारो माळो रच मेलो छ। हा, हा। डगमग डागलो। हा। ओर माई समेळी आई। और भिजा जाव जरूर। भिजा जाव। हा। इंडा फोडन झल्लेगी। शाबास। करतानी कुटुंब। हा। ई नानकी चिमणी कतरी कमाल छ। वा, वा, वा। पिलपिलान मेलेन एकडी जागा। हा। ओन रेन एकडी जागा। किती रूम काढत जरूर। कतरी रूम काढती। हा, हा। करतानी, वा, वा। ई नानकी दासी मनी। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। ए नानकी दासी मनी। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। ई वांदर छ वजन कराळो। पाणी माई भिजातानी चालो। बोल। ऊ चिमणी वांदरेन बोली। ए काई अजोगर बांध मेली रे। नानकी दासी मनी। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। हात दिनो पग वजी तोना। बोल रे। काया वांदरेना। तारी काया भिजातानी चाली। ए काई अजोगर बांध मेली रे। ए चिमणी नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। ओ, दारू महाराज, वांदर कवडा मनक्याती मोठो छ रे। कवडा मनक्या छ रे वांदर। उभो तर वेगो तो मन माती मोठो दिखाव तू। हा, हा। पण ऊन हात पग सारी सकत छ। तकरेर बात। झडी पडरी, आवडी वेली झडी माई कडकड कडकड भिजारो। हा। पण वो चुकी एक दन वर तरत देखे जायनी। हा। चुकी वांदरेन केला। हा। ए वांदर भिया, हा। अरे तू हात पग सारी दिनोच केला गो। हा। आणि तू मार नाई घर का कोनी बांधून रो केला गो। मग देखला नानकी सची पण कवडी। देखरी केला मार। हा। सचार एकडी, म एकडी। शाबास। हा? तार भेनोई खोली एकडी। हा। हा? हमार केला असो घर छ। हा। आणि तोन केला रेन हेट जागा। काई ढेगेन वाच केला गो। काई केला पाणी भिजाव। करतानी। हा। रीस जाई वजी वांदरेना। बोल। हा, हा, हा। अरे बरा मारो उडाना। बोल, बोल। ऊ खोपा वेरातानी चाली। ए काई अजोगर बांध मेली रे। ए नानकी दासी मनी। नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। अरे, वांदर काई किदो? हा। वो वांदर रीस आवगी। रीस आयो जोणी। नी तारिया ठीक है, तो मग तार खोडी। अनु बोले, रीस आवगी। हा। जना वांदर काई किदो? हा। उडतानी झाडे कुदगो। हा। आणि चुकी चरेन चली गी। आवडी चुकी केला मन ज्ञान शिकारी। ज्ञान शिकारी केला। हा। करतानी रीस आई। हा। झाडेवर कुद जायर बाद। हा, बा। हेट पाणी डाया वेतो। शाबास। वो डायर माई खोपा तोडन फेक दिनो। फेक दिनो रे। वो खोपार माई, वो पाणी माई पिलपिलाई वेन चले गे। अरे, अरे, अरे। आ तो बेकदरी वांदर छे। हा। पण कुटुंब, हा। नानकी चिमणी, हा। ओर भारी दशा छ। ई इंडा मेलेर, हा। आतरी आयडिया छ ओर। वा, वा। करतानी कुटुंब नानकी चिमणी छ। हा। ओर हुशारीती वागच। हा। करतानी वसो मनक्या हुशारीती वागेन चावच। वा, वा, वा। करतानी कुटुंब, नानकी चिमणी। येई नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। ए नानकी दासी मानी, आई नाकता मेली रे, काई अजोगर बांध मेली रे। ए पको रगाडो रे भाव, गोविंदा घर नाचतो आवा पगो। तो आव बापू। काढा रे बाबा, गोविंदा घरा नाचे आव। भावार काढो तुकाराम। टाळा विना बाबा रे हरी नाम। वा भाई। ओर तुंबाडी मागा उभी गायो रे। गोविंदा घरा नाचा तो आव बापू। काढा रे बाबा, गोविंदा घरा नाचे आव। ए भावार काढो तुकाराम। ए टाळा विना बाबा रे हरी नाम। ओरा तुंबाडी मागा उभी गायो रे। गोविंदा घरा नाचा तो आव बापू। अरे जोडी। ए काढा रे बाबा, गोविंदा घरा नाचे आव। काई कत? हा। भाव बिना देव न कळे निसंदेह। शाबास। गुरु बिना अनुभाव कैसा कळे? वा, वा, वा। तपे बिना दैवत, विद्या बिना प्राप्त। हा। तुझे बिना हित कोण सांगे? वा। ओर ज्ञान मळग होतो। हा। भगवान कधी तारला तोन? हा, वा। करतानी तुकाराम महाराज असो भाव र। वा। तुंबडीम गहू पिकाय भगवान ओरे। वा। वजी वरलार अन भावार काढो रे सावळच्या माळी। हा। बगीचाम बांधारो भाजीर पुळी। बोला। कोण हाटे माई वेचू लगायो रे। गोविंदा घरा नाचा तो आव बापू। काढा रे बाबा, गोविंदा घरा नाचे आव। टिटियान बरोबर काही वेळा घणी तोन लागे बाबा लाल बोल। मार मा बद्रीनाथ रामलू तू आणि विष्णू सगळं अवगत तुम्ही केवळ काय केलं।